यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम् तत्सुखं सात्विकं सात्विकम् प्रोक्तम् आत्मबुद्धिप्रसादजम् यत् तत् अग्रे विषम् इव परिणामे अमृत उपमम् तत् सुखं सात्विकम् प्रोक्तम् आत्मबुद्धिप्रसादजम् बुद्धि प्रसादजम् यत्तदग्रे पिशमिव यत्तदग्रे पिषमिव परिणामे मृतोपमम् तत् सुखम् सात्विकम् प्रोक्तम् तत् सा आत्मबुद्धिप्रसादजम् आत्मबुद्धिप्रसादजम् यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम् यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम् सत्सुखम् सात्विकम् प्रोक्तमात्मबुद्धिप्रसादजम् तत्सुखं सात्विकम् प्रोक्तमात्मा बुद्धिप्रसादजम् यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम् तत् सुखं सात्विकं प्रोक्तमात्मबुद्धिप्रसादजम् यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम् तत्सुखं सात्विकं प्रोक्तमात्मा प्रसादजम्